तो भाई लो नमस्ते प्रणाम। देखो लोगिन अपन खेसारी भैया के जौन गाना आवेला रहल सपना चौधरी के साथ उ गाना के बहुत बड़का अपडेट निकल के आ रहल बा। हाँ भाई लोग, उ गाना के बहुत बड़का अपडेट निकल के आ रहल बा। देखो लोगिन उ गाना के अपडेट ई बा जे कि सपना चौधरी और खेसारी भैया उ गाना में केवल लिपसिंग करे वाला बालो। जी हाँ भाई लोग, उ गाना में खाली लिपसिंग करी लोगिन। देखो लोगिन कैसे कि उ गाना के गईले केहू और बा। हाँ भाई लोग, उ गाना के गईले केहू और बा। उ गाना में केवल वीडियो में खेसारी भैया और सपना चौधरी दिखाई दी लोगिन। तो समझ सकेला लोगिन कि अपन खेसारी भैया कितना ब्रांड हो गइल बारे कि अब पंजाब से भी इतना बड़का बड़का गाना करे की ऑफर मिलता। हाँ भाई लोग, अपन खेसारी भैया इतना ब्रांड हो गइल बारे कि पंजाब से भी मतलब जे कि हर क्षेत्र से खेसारी भैया के गाना करे के मौका मिलता। यही से कहल जाला खेसारी भैया ब्रांड हवन। हाँ भाई लोग, खेसारी भैया ब्रांड हवन। कैसे कि देखो लोग खेसारी भैया जितना मेहनत करे लनु उनकरा नियर मेहनत करे में किन्हू के नानी याद आ जाई। कैसे कि देखो लोग खेसारी भैया थोड़ा सा उनकर तहलका के बारे में हम बता दल चाहतनी कि देखो लोग अभी सावन में लगभग 25-26 गाना गा दिले बारे। हाँ भाई लोग, और उहो वीडियो के साथ। तो समझ सकेला लोगिन की खेसारी भैया कितना मेहनत करेलन। उतना मेहनत भाई लोगिन किनहू से ना हुई, हम ई लिख के दे देतनी। तो भाई लोग हम इहे कहेम कि जला लोगिन मत, खेसारी भैया उतना बराबरी कर द लोगिन तो ढेर बाटे। तो भाई लोग इहे रहल हवे खेसारी भैया के छोटा सा अपडेट, यही के साथ मिलतनी खेसारी भैया की कोनो बड़का अपडेट के साथ। अगर तारा लोगिन के मन बा ऐसे ही धमाका वीडियो देखे के तो हमरा के सब्सक्राइब कर लो लोगिन। कैसे कि हम खेसारी भैया के हर धमाका अपडेट की जानकारी तारा लोगिन के देवे नहीं। तो भाई लोगिन चलो लोगिन फिर मिलतनी कोनो धमाका वीडियो के साथ।